तो ये कुछ इस प्रकार से चलत हमर घर काम, देख सकते हो संगवारी हो। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। देखे हो, ये जगह के ईंटा ल अपन मन चढ़ात हन ऊपर में, जो कि ऊपर के जोड़ाई चलत ना, नीचे के प्लास्टर हो गए हे। आप मन ला दिखाहूँ अभी थोड़ा देर में। फिलहाल अभी बिच्छू चाब दे हे, तो पूरा चलत हे एकर इलाज पानी हे। ये जगह ला चाबे हे, तो मैं पोनी में पेट्रोल डाल के इकर दबा दे हूँ। देख ना, अब इकर मजाक उड़ाए रहो ना, बिच्छू चाबे रही, तो आज मोर मजाक उड़ात हे मन। का, कोन ला बुलाए जाए? बबा ला। बबा ला। काबर? फुआए बर। फुआए बर नहीं, फुकाए बर होथे वो। अभी ना झिनझिनाहट पूरा ना हद्दिया तक आ गए हूँ, हाथ के आखिरी तक। हाँ, वही कर रही थी। उल्टा ऐसे ईंटा फेंकिस ना, तो यहाँ पे चढ़े रहूँ मैं, यहाँ पास अरे हो ना, तो फिर ओकर पूछी छ दब के मोर हाथ में, तेकर वजह से जोर से गड़िस हे। हाव रे हाव, चलो अंदर ला दिखाबो, चलो तो। हाँ, ये देखे बिच्छू। बिच्छू नहीं बे, वो कीरा है, का कीरा है ते। हाँ, तो हाथ में इसने कौन डाली? ऊपर हाथ उल्टा हो गए रे। तो आप मन ला होम टूर कराही अपन गुल्लू मन हा। चल राचा ला खोल पहली तो। ये हमर मेन गेट है घर के घुसे के। बता जाना का है, कैसे है, तेल बताबे तभे तो। राचर ला भी खोलन नहीं सकत हे मन हा। ऐसने में का रहा वहाँ सीधा कूद के देख गिर जी, हट तो, हट मोल खोलन दे, हट। चलो संगवारी हो, यहाँ दे तैयार हो गए ईंटा डोहारे बर गुल्लू लाल हा। फिलहाल आप मन ला होम टूर कराथन। ये हमर दरवाजा है सामने के घर के, और एक कोई नहीं, अभी तू मन ला दिखाना है अभी। तो ये अपन घर के आंगन है, और ये हरे परछी है ना, तो परछी कुछ इस प्रकार से है। और ये इधर जाबो अपन मन हा सामने, तो ये हरे हमर किचन, जो कि अभी बहुत सारा काम बचे, अभी प्लास्टर बेस है, नीचे के बेस नहीं होए। और ये जो स्प्रेयर है, एमे पानी अपन मन डाले के काम करथन अपन मन एमे। और ये अपन रूम, जो पर्सनल मोरे रूम है, और ये कुछ सामान है यहाँ के काम चलत तो। और चल, ओला तो मन भी जानत हे, जानत हे मन, हाँ। चलो। ये, और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, एक ठो रूम ये हरे, अंधियार अंधियार दिखत हे। चलो ऊपर ला दिखाथन, ऊपर में भी बनत हे कुछ कुछ। ये हाथ में लगा ले हे, निपोर लगात हे। और ये बैठक रूम है, जिहाँ स्टोर के कुछ सामान रखे हन अपन मन ह, जैसे सीमेंट विरमेंट, दुनियादारी, लकड़ी, छेना। तो यहाँ अभी भरा है, काबर यहाँ पहले प्लास्टर हो गए रहिसे। संगवारी हो, अब ऊपर के टूर कराथन। ये दो ठन सेप्टिक बना हन अपन मन ह, जो पहले के बने हुए हैं ये मन ह। तो ये मन ला काला दिखाबो, आप मन ला दिखाथन का का हेबे इंचो ते, आप मन ला देखना भी जरूरी है ना, अगर होम टूर पूरा कराथन तो पूरा देखना जरूरी। तो यहाँ छेना धरा है और रहर काड़ी और गाड़ा चक्का हेबे, ठीक देखे बर। तो यहाँ भी अपन लकड़ी छेना है, लकड़ी और नांगर के कुछ सामान है जो ओकर काजी बोलथे तेला मोर याद नहीं। चलो अब ऊपर चलथन, अपन मन ऊपर दिखाथन आप मन ला। देख आराम से, वो डहान बर मत जा बाबा। हाँ चलो। तो संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो कुछ इस प्रकार से अपन मन ईंटा ल यहाँ पे गांजत हन रिहन, इसे ओ डहान ले फेंक के ये डहान लान और यहाँ ले फिर रूम के अंदर डालत हन। तो एक किचन बनत है ऊपर में और दो ठो रूम है, एक ठो हॉल है और ये पास मोर स्टूडियो बनही, जो कि अभी मैं काम ला करके रोकहूँ, काबर कि हमर स्टूडियो बाद में बनाबो, अच्छा टाइप से बनाबो, बहुत बड़े बनाबो, बहुत सुंदर बनाबो, तेकर वजह से। तो यहाँ पे मन पानी मताए के चालू करत। देखो रहा मत जा, चलो चलो नीचे चलो। और यहाँ से खूबसूरत व्यू ते देखे ल मिली संगवारी हो कि यहाँ पास है पूरा बाड़ी है, पीछे मोर एरिया देख सकते हो, ये मन पूरा बाड़ी है और साथ में वहाँ पे है जस्ट नदी। तो एकर जैसे छत ढलही ना, तो यहाँ से भी खूबसूरत व्यू दिखी, काबर कि ये छोटे नीचे हो जाथे ना, तेकर वजह से ऊपर के व्यू ह नहीं दिख पाए। तो ऊपर होही, तेकर बाद फिर अच्छा से नदिया के नज़ारा भी आप मन ला देखे ल मिलही यहाँ से रोज के। और चलो, और कुछ बताहू आप मन ह? का बताहू? आप में वीडियो। हाँ, आगे। बिच्छी। रूम मन ह कुछ अतक बड़ बड़ हे, बनेच खासा बड़े बड़े बनात हन हमन, दू ठो बनात हन। चलो चलो नीचे उतरो दादा हो, चलो तो, चलो नीचे उतरो। तो अभी चलथन अपन मन नीचे। चल तो जल्दी चल, ए डहान चल, तुमन गाँव जाहू ना, तुमन नानी गाँव। चल जल्दी जा, चलो। घर ले जाबो। तो ये हमर कोठा हे, जो कि सामने बनाए रहे हैं। अभी तो छेना लकड़ी धरा हे, घरवा मन नहीं होइले। चलो। संगवारी हो, अभी जाबो। चलो न ता, चलो न ता, चलो न, चलो। राखी लाए बा। कौन जगह ला मारिस बिच्छी में, आपके का कहना है? दो शब्द बोलिए आप मन। पोनी धरे धरे घूमत हँव भैया, पेट्रोल लगा के कइसे करहूँ? झनझनात बिक्कट, उही जगह झनझनात हे, आगे नहीं बढ़त हे। रोवा डरथे ना आदमी ला, ते कभी रो हस? हैं? छे घाव मारे। छे घाव मारे हे? छे घाव। अइसे का? के घाव लगिस हे बिच्छू ह? चार पांच घाव लगिस हे। रो हस? तुमन ला देखो बे अपन सकल ला, तहू मन तो रोहू रे। तुमन ला के घाव मारे हे अभी तक के? चार घाव। येला चार घाव मार डरे हे। संगवारी हो, हमर होम टूर आप मन ला कइसे लगिस, कमेंट करके बताहू। हाँ। पहले मोला का तो चिरकुट। चिरकुट ता, चिरकुट तो हावस ना रे। फिर झगड़ा होय चालू होथे। मोबाइल में घुसा दूँ फिर। घुसा, ये घुसा। मत ना बे, ओकर से मत ही बात है, ठीक है? नहीं रे, किरी। पहले मार दे। हाँ, चुप, चुपचाप रह। चुप हो, भगा के ना हो जाए। सकल ला देखथस, किसे दिखथस ते रोत रोत। देख ना, चिपरा लटके तोर आँखी में। एम देख ना, एम देख ना, चिपरा लटके तोर आँखी में। कइसे दिखथे टुरा रे, छी, हाँ? ओ देख, थूक दिस टुरा। छी। बे! नहीं। देखते तो टुरा ओकर ऊपर थूक दिस रे, थुका गे रे, थुका गे रे, ओही दे पीछू मा, मुड़ी में हाथ खत खत ले पूरा दिखत रे, दादा रे, छी, छी, चा, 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 चा। जाओ बुला, थूक मत नहीं, तड़ से देखूं। चल गा, चल ओढ़ान देबे, चल तो। तो ये कुछ इस प्रकार से चलत हमर घर काम, देख सकत हो संगवारी हो। चल बइठ तो एकर बइठ, मोर सन जाबे नहीं ते गाँव। तोर मम्मी पापा सन जाबे कि मोर सन जाबे? हाँ, त बइठ चुपचाप। ओमन ला जान दे, ओमन ला गाँव जाही ते। ए? जाबे? त मोर सन नहीं जास? नहीं जास? त मिही छोड़े ल जाहूँ का? हैं? हैं? जाबे? काकर सन? त जा ना तबे, ओमन तो निकल जही रे। ओमन तो भाग गे तबे। ओ तो चल दिस घाव रे। चल दिस रे तोर भाई, तोर भाई मन। का हो गे भाई? बदनिया में बइठ गे हे। परदी में बइठे हो तेला कहा बदनिया में बइठ गे हे कहिके। कमा डरे बेटा। मुंह कान में कइसे नाक माक में हाथ हे पूरा रेती वेती। चल, चल घर चलबो, चल। चल भजिया बनात ना तुहा खा। हाँ, आए? हाँ, चल खाबो, चल। अउ गोड़ हाथ ला धोबे आए पूरा। ओ।